लड़का हमरा कोख में नहीं तो 2.5 से 3 महीना रहे और ओकरा बाद हमरा के खराब करे के पड़ल। अगर तो छोड़ दी ना ई कहते कि लड़को हो गइल बा हाँ। तो कोनो बियाइल मेहरानू के बियाह कर देखे ना कि बियाह गुनिया फिर तब बियाह करते ही ना पहले बियाह करी तब बच्चा उच्चा हो। वो दवाई हमरा मुंह में खियलस जैसे हमार बच्चा पूरा खराब हो गया। ठीक बा, मैटर साफ बा। हाँ मैटर साफ बा। बाकी उनकर दिमाग हाफ बा। दिमाग हाफ बा कि पूरा साफ बा? ना हाफ बा। हाफ बा। मीडिया खेलल चाहिए, कैमरा माइक वही खेल सकले, हमें दम नहीं खे नहीं रही है। उनका देवे के आदत हो गइल बा। देवे के आदत हो गई। काहे ना कहबू बियाह करे के कहले बा ऐसे हम कहतनी और कुछ ना। वो बियाह कह के ना कहले रे ना रे सुनमा तोरा साथ मुंह पिटाई लेन देन करब छोड़ दे। हम ना मान ले रहती, हम एजा ना चढ़ल रहती। तो बोलते शादी करने के लिए। शादी पहले होला कि सुहागरात पहले होला? ना पहले शादी होला भैया। शादी होला ना। हाँ। तो जब वो कहते कि सुहागरात हो गइल बा, कुल हो गइल बा, बच्चो हो गइल बा, तो फिर शादी बच्चा तो खराब कर देनी है ना। माने आज तक लेके बियाह के बियाह कइले बा। कलश बियाह करेगे तब जाके हम एजा चढ़ल बानी। अच्छा। निवेदन में हमरा सपोर्ट में खड़ा होके जा। ई तूफानिया क्या तना रेला जा कि दूसरा के पे करे में साइलेंट रहो। आप देख रहे हैं बिहार न्यूज 2.0 मोहित सिंह के साथ। अभी हमारे साथ तूफानी लाल यादव जी जुड़ चुके हैं। इनका एक गाना बहुत वायरल चल रहा है सोना के साथ, साफ हो जाए। क्या साफ हो जाए भैया? साफ बा। साफ बा? क्या साफ बा भैया? साफ बा। मैटर तूफानी सोना के साथ साफ बा कि कुछ और साफ बा? मैटर साफ बा। हाँ, तो फिर वो हर जगह इंटरव्यू दे ही रही, हर कुछ कर ही रही है। उनका देवे के आदत हो गइल बा। देवे की आदत हो गई ना? क्या देवे के भैया? इंटरव्यू कि कुछ और ना और कुछ करवाल चाहते हैं ना। वो अपने कहते हैं कि ये डरूरा उनका पेट में बच्चा रहे, ना। 6 बार उनका की यूज कई नहीं है ना। वो अपने कहती है कि 6 अब ऐसा ना बोल रही थी तो रौराइते ना न होती ना। तो वही कहते ना बोल रहे भाई कि रौरा जाई हमारा के पूछिए हमारा परेशानी हो हमारा समझिए। जब गाना साफ वाला आ ही गइल साफ बात, फिर भी काहे मैटर में कूदल बिया? साफ होला गुल मैटर साफ बा। हाँ मैटर साफ। बाकी उनकर दिमाग हाफ बा। दिमाग हाफ बा कि पूरा साफ बा? ना हाफ बा। हाफ बा तो गाना तो पूरा साफ बा। हाँ गाना तो पूरा साफ बा। देखनी है गाना? हाँ गाना देखनी है भैया, यही से तो रौरा से पूछनी है। एकदम शाहरुख खान के कौन फिल्म आई रहे जो में शाहरुख खान के कौन फिल्म आई रहे सर? ना ना है ये तत्काल में आई रहे ना, यानी तत्काल में आई रहे पठान। पठान में देख ले रही उससे ज़्यादा बा ना, वो ज़्यादा तो नहीं। तब जब मान ली कि बड़ा बड़ा फिल्म आवता तो वही कुछ से सीखेला आदमी। तो भैया जो सोना पांडे से आपका विवाद जो चल रहा है वो कब तक खत्म होने का उम्मीद है? वो तो बोलते शादी करने के लिए। शादी पहले होला कि सुहागरात पहले होला? ना पहले शादी होला भैया। शादी होला ना। हाँ। तो जब वो कहते कि सुहागरात हो गइल बा, कुल हो गइल बा, बच्चो हो गइल बा, तो फिर हाँ। शादी बच्चा तो खराब कर देनी है ना। माने आज तक लेके बियाह के बियाह कइले बा। अब पता ना जायज बात बा कि ना? ना कोई शादी के सुहागरात मनाइला बा। सुहागरात तो छोड़ दी ना ई कहते कि लड़को हो गइल बा। हाँ। तो कोनो बियाइल मेहरानू के बियाह कर देखे ना कि बियाह गुनिया फिर तब बियाह करते ही ना पहले बियाह करी तब बच्चा उच्चा हो। तो उल्टा नु बात करता है। कुछ आपके समाज के लोग से हम बात कही नहीं है तो लोग कहता है कि तूफानी लाल तो हमारे बहुत अच्छा समाज के बारन उस समाज के कहे इसे बदनाम करता कि टारगेट सोना लेके चलत दिया। सोना ऐसा ये सोना नहीं है, ये कोरोना है। कोरोना है नाम तो सोना है थोड़े, कोरोना है। कोरोना ऐसा मैटर फैले भी देखा था जिसे वो ना लह कर रहे एकदम लह कैले भी है हमारा हई हो गई हाउ हो गई तरह के माने इनकरे सबसे अच्छा चलो रहा माने हमारा सिग्नेचरो करे के हुई। हाँ। तो हम कोरा कागज न ढूंढम जी, आधा सादा आधा मतलब आधा सूखा आधा गलल कूड़ादान वाला रद्दी पेपर पर जाइम साइन करे। दिन इतना तो खराब ना हो गइल। रद्दी पेपर पर साइन करे जाइम कि पेन लगेनी साइन करे खातिर तले पेजो में छेद हो गइल। ऐसा पाना पर मत साइन करवाई हमरा के। माने हमारा इतना माने इतना झिलकट सोच हो गइल बा। तो अब सोने ना कहती या एगो सौतीन कौन ला देनी है गाना में? नहीं वो दिल तोड़ के खुश रह गाना आइल बा। हाँ। दिल तोड़ के खुश रहो। सौतीन नहीं बहुत अच्छी आर्टिस्ट हैं और उसको जो बोलना है बकवास करती रहे। बहुत अच्छी आर्टिस्ट नेपाल की हैं निरुता शाह जी, बहुत अच्छी आर्टिस्ट, बहुत व्यवहार की बहुत अच्छी, हम हमारे लायक है।
अब आप तो पहले भी सोना पांडे को बोलते थे कि वो बहुत अच्छी है, अब वो भी आपके लिए कही खराब है। एको क्लिप देखा कि बहुत अच्छी रहे, पहले आपके साथ बोलती थी कि तूफानी लाल जियो अच्छा है, वो भी वो अच्छा है। बोलत रहे। हम तो शुरू से ओकरा कहें कि माने सुधार करो सुधार करो, तो हम करी सुधार हो जी, हल्का फुल्का दिक्कत रहे तो हल्का फुल्का दिक्कत अब हल्को फुल्को अच्छाई नहीं के बाँचल, वैसन हो गई पूरा साफ हो गई हो। वो साफ भी है। तो जे अगला गाना जो शूट भइल बा एगो धमकी उमकी भी मिलत या सोना पांडे से भैया। ना धमकी नहीं के देत, माने वो डिस्टर्ब होता न आदमी, हाँ वो धमकी उमकी नहीं के देत। वो दोसर मैटर बा, केहू केहू एने ओने से फोन करता डिस्टर्ब करे खातिर, दोसर लोग है, वो दोसर टीम है, तो वो से हमनी प्रभाव नहीं के पड़े वाला। जितना दिन सहयोग होला हमनी के सही नहीं जाए, पूरा कोशिश करने जाए कि सही जा, अभद्रता के संग ना होके। और जब सर से ऊपर पानी होला नो तो फिर ना अपना रूप में आ जाई, ओकरा खातिर पीछे हटे वाला ना ही जा। तो वो लोग के जवाब कैसे देता नहीं, जे आप लोग के दूसरा तरीका से समझावा चाहता रहन तो? वो समझावल नहीं चाहत, वो कुल आदमी चाहता में एगो कहला देहतिया में और संग मारी करे के मन रही नु हाँ तो ठेन खोजेला आदमी, वही में हो जाता है हमरा पर थूकले है नु, जाते हैं थूक दिले है नु, आवत नहीं तो मुँह से ऐठतले है, का चाहत है झगड़ा करे के मन हुई तो गुड़ेर के तकले है आए, तो ऐसे ऐसे हुई वही रास्ता से हम आवत नहीं, हमरा के देख के मुरेठा बनतल है तो कुल झगड़ा करे के मन होला बलाते, तो वो कुल से हमनी के भागे वाला नहीं खींचा, वो कुल खाते हमनी के सफिशियंट बा। शादी कब करे सोना पांडे से भैया आप? बड़ा बुर्बक आदमी बाहर रहा, ई कोनो बात भइल? जब हम कह देनी कि पहले बियाह होला कि पहले लड़का फैका होला, लड़का के बाद शादी कीजिएगा ना, दूल्हा उल्हा लेके बन के चलिएगा हम लोग को बारात लेके ना। अब लड़का हो जी तो बाराती चले, सोना तो बोल रही है ना, लड़का हो जी तो वो लड़को अपना माई के बाराती जाई। अभी तो बाप के अब बाराती बाबू के। बेटा जा ही रहा है भैया, कोई कोई जाए ओहो में चलेगा अब। हनु हाँ। ई ऐसनो अपवाद मत कराई, बाउर बात बा, झूठों को परेशान करती है और कुछ नहीं है। चलिए हमारे साथ अभी तूफानी लाल यादव जी थे और इनसे बात करके अच्छा लगे, और जैसा हो कमेंट बताइए। जय हिंद।